अवल अल्लाह वली आला आलम जो धणी कादिर पंहिंजी कुदरत सी काए माह कदीम वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम सो साराए सचो धणी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ूं जोड़ जहान जी। अलस्तु बिरब्बिकुम जॾहिं कनि पयो कालू बला कलबसिं तॾहिं किथे कयो तहीं वेर कयो वचन वेड़े चंसी ततीअ थधीअ कान्हे वेल वेहण जी मतां थियूंगा पेर न लही फिरीअ जी। सुता उथी जाग निंड न कजे एतिरी सुता उथी जाग निंड न कजे एतिरी जे तो साणियो सम्झो सो माझा दे जो माग सुल्तानी सुहाग निंडूं कंदे न मिले। साईं सदाईं करीं मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करीं तू हबीब तू तबीब तू दर्द जी दवा जानब मुंहिंजे जीअ में आज़ारनि जा अनवार साहिब दे शिफ़ा मियां मरीज़नि खे।